স্রাংশালো সারা ভারত কৃষক সভা তে গণমুক্তি পরিষদ তে খেত মজুর ইউনিয়নनि सागथारमुंबाय বিধানসভা অভিযান নাইমথাং রকবাই কাসজাখা হাইফানো অবরকনো জায়খায়াউইনো বিধানসভা কনভেনশনनि तांबतां रकनो सिकांगै tlangjakha पाइथागो नाइमथां रक नर्थ गेट आमचायो हिमबतक कासुखा आरो बहायनो CPIM नि आदं रकबाय नाइमथां रकनि बिसिङो किसा कक पांलायमानि नुकजाखा আমরা মুখ্যমন্ত্রীর কাছে চিঠি দিয়েছি, এসডিপিওর কাছে চিঠি দিয়েছি। তারা বলেছে আইন শৃঙ্খলা নেই এবং পরীক্ষা শেষ। আমরা আপনারা যেখানে বলবেন সেখানেই আমরা আমাদের এই দাবি জানাবার জন্য যাব। মুখ্যমন্ত্রী যদি না নেন আমরা বিরোধী দলের কাছে যাব। আপনারা দেখেছেন আমাকে 6 জন এই জামা আমার চশমা ভেঙে দিয়েছে, ঘড়ি খুলে ফেলেছে, একেবারে ডাইরেক্টলি মনে করেছে এই আমরাও থাকবে তারাও থাকবে। এই ছবি আপনারা তুলে রেখেছেন। শেষ না, সেই জায়গায় আমাদের মূল বিষয় যেটা হচ্ছে কৃষকদের দাবি, কৃষকদের ক্ষেত মজুরদের দাবি, জমিয়াদের দাবি আজকে কিচ্ছু পায় না। তাহলে এর বিচার হবে। বিজেপির পতন শুরু হয়েছে, ঢাকের বাদ্য বেজে গেছে, মানুষ জেগেছে। আজকের এই মিটিংয়ে বিজেপির প্রচুর লোক আমাদের সঙ্গে যোগ দিয়েছে, এসেছেন তারা এই দাবিতে। এই যে আপনাদেরকে আটকানো হলো, মানে এটাই বিষয় নিয়ে কি বলবেন? আপনারা বেরোতেই পারলেন না, আন্দোলনের জন্য বেরোতেই পারলেন না। আপনারা কি আগে জানিয়েছিলেন পুলিশকে? আন্দোলন তো বেরোতে দিল না, কিন্তু আমরা তো সাহস করে ব্যারিয়ার ভেঙে এই জায়গায় এসেছি। রবীন্দ্র মনে আটকিয়েছিল, মানুষের স্রোতকে তো আটকাতে পারেনি। আমরা তো যুদ্ধ করতে আসিনি, যুদ্ধ করতে আসলে এই পুলিশ কিচ্ছু না। আমরা ব্যারিকেড, কেউ কি আহত হয়েছে? আমি তো দৃষ্টান্ত। আমাদের जनवाद का एक स्थिति में आम जनता को उनका मांगों को लेकर सरकार के सामने शांतिपूर्वक तरीके से जो आ रहे हैं उसको यहाँ पे पुलिस को रख के दमन करने का बात ये त्रिपुरा का सरकार किया है। बीजेपी सरकार ये नहीं चाहती है कि आम जनता उनके मांगों को लेके सड़कों पर उतरे। तो अगर वो ये नहीं चाहते तो हमारे मांग को पूरा करो। 2018 में जिस तरीके से मांग अलग अलग वादे किए थे वो एक भी वादा पूरा नहीं हुआ। ये बोले थे कि 7th पे कमीशन लागू होगा, नहीं पूरा हुआ। ये बोला कि हमारे नौजवानों को हर साल 50,000 1 लाख रोजगार का अवसर देगा, नहीं दिया। किसानों का आमदनी दुगना करने का बात था, किसान का आमदनी दुगना क्या, उनका दुख दर्द दुगना हुआ है। किसान आत्महत्या कर रहे हैं, ये स्थिति है। किसानों का फसलों को सही दाम नहीं है। आदिवासियों को जो सब हमारे वामफ्रंट का सरकार जो सब मदद करती थी उस सबको खत्म किया। पलायन बड़े पैमाने में त्रिपुरा से अन्य राज्यों को, केरल में काफी लोग यहाँ के युवा आके काम करते। अगर यहाँ रोजगार होता क्यों ये होना? यहाँ सार नहीं मिला, यहाँ कीटनाशक नहीं मिल रहा, फसलों को सही दाम नहीं, धान खरीद नहीं हो रहा है। तो ये सब लेके किससे बोलेंगे? जनवाद में ये जो डेमोक्रेसी है इसमें सरकार से ही बात रखेंगे। पर इस तरीके से, जिस तरीके से पुलिस यहाँ पूरा रफ हैंडल किया है, हमारे जो पवित्रकार हमारा राज्य सचिव है उनको, हमको रोकने के लिए ये बहुत ही हम इसका खंडन करते हैं।